पंडित जी ने यहाँ पर जो यो कविता बनाई, इसमें इशारा जो कर रख्या है ना कि भाई नींद नशे का मतलब क्या है, उसको समझ लेगा आदमी। दारू पीण का मतलब नहीं है। धन खोया जा नींद नशे में, माया मिले जागे ते। और परम गति में जीव चल्या जा, देखे बुरे कर्म त्यागे। जी। तो जो पंडित जी ने इस कविता में बताया था ना, वो उसका निर्णय यो भी है कि भाई बुरे कर्मों का तो त्याग ही करना है। भगवान अर्जुन को समझाते हैं गीता में दूसरे तीसरे अध्याय में कि हे अर्जुन, कर्म को भी जानना चाहिए, अकर्म को भी जानना चाहिए और विकर्म को भी जानना चाहिए। जी। लेकिन जान करके विकर्म का तो त्याग कर दे, वो जिक्र ही किया। और कर्म करने से स्वर्ग में जागा और अकर्म करने से मोक्ष में जागा। तो आड़ै पंडित जी ने वो इशारा किया है कि परम गति में जीव चल्या जा भाई, बुरे कर्म त्यागी। बुरे कर्मों का त्याग कर दे। धन खोया जा नींद नशे में। हमारे इतना नशा है कि होश नहीं हमारे को, जीव मात्र को। दारू पी के नमून का तो जिक्र छोड़, वो तो राक्षस हैं। जो नशा करते हैं, पान करते हैं, दारू पीते हैं, सुल्फा पीते हैं, भांग पीते हैं, स्मैक पीते हैं, वो तो राक्षस वृत्ति है। इंसानियत का तो उसमें लेश मात्र भी नहीं है। जी। लेकिन वैसे ही इसके इतना नशा है कि गलतान हो रहा है, इसको होश कड़े है बेचारे ने। धन खोया जा नींद नशे में, बेहोशी में, माया मिलेगी जागे ते। जागने का अर्थ शुभ कर्मों में, पंडित जी ने वो बताया था ना, वो उसमें। जी। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल करे थे, और तीन जन्म के पाप कटेंगे, ईश्वर के गुण गाए थे। हाँ, गौ ब्राह्मण उसमें बता की सेवा, अतिथि टहल बजाने से। बजाने से तीन जन्म के पाप कटेंगे, श्री ईश्वर के गुण गाने से। उसकी चौथी कली में बता रखा है, जितना धन कमाओ उसके चार भाग करो, और एक तुम्हारा तीन पुण्य के, अति लोभ का त्याग करो, और घणे दबा लिए अधर्म ने, शुभ कर्मों की जाग करो। आड़े वो शुभ कर्म। धन खोया जा नींद नशे में, माया मिले जागे ते, और परम गति में जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे। आशा तृष्णा, पंडित जी बड़े इशारे तै खुले लफ्जां बताते हैं। हमारी समझ में ना आवे तो भाई अलग बात सै। हाँ जी, बिल्कुल। नहीं तो उनने बताउण में, इशारा करके बताउण में, क्योंकि समय इतना था, खुलासा करने में कोई कमी नहीं है। आशा, तृष्णा और ममता ने तज दे सो उपकारी। और देखे, सब बातां का ख्याल रहा है जो होया करे घरबारी। क्योंकि गृहस्थी अगर अपने धर्म ने नहीं जानेगा कि मेरा क्या धर्म है, मैंने क्या करना है और ईश्वर की क्या अनुमति है मेरे लिए, क्या आदेश है, जी। तो बर्बाद के सिवाय और क्या होगा? आशा, तृष्णा और ममता ने तज दे जो सो उपकारी, और शुभ बातां का ख्याल करे जो होया करे घरबारी। जागृत, सुपन और सुसोपति, ये तीन अवस्था है जीव की। और तीनों अज्ञान की। पंडित जी ने तो इशारे करण में घाट नी घाली, सुसोपति गति में जागी। जो सुसोपति में जागने का अर्थ ये है कि सारे अज्ञान को तुरिया में ले जाता है। जागृत, सपन और सुसोपति उपाधि तज दी सारी। क्योंकि भीष्म जी ने भी कुल की खातर देखे दसों इंद्री मारी। मारी। और इस मन बुद्धि को रख एक ठिकाणे। पंडित जी की क्या बात है, देख कड़े बोले जाकर, मन बुद्धि को रख एक ठिकाणे, ना काम चलेगा भाजे ते। भाई परम गति में जीव चला जा, सब बुरे कर्म त्यागे। फिर दूसरी कली में बताते हैं पंडित जी कि भाई क्या करना चाहिए जीव ने, कौन से काम करने चाहिए फिर। जी। तो उसके विषय में बताता है, जीव हंस्या अधर्म अनीति। देखो कितने गजब की बात बताओ, यानी खुल के बता दिया, किसे तै बूझण की जरूरत नहीं। जीव हंस्या अधर्म अनीति तै बच के रहना चाहिए। और कर्म गति के हेर फेर तै कुछ दुख सुख सहना चाहिए। बुरा वचन बंदे नै मुंह तै देखे कदे ना कहना चाहिए। और पाप पुण्य तुल्या करे धर्म कांटे पे, कुछ अपना भी लेना चाहिए। जी। यो भूल का ताला पड़ेगा टूट के, भाई ब्रह्म ज्ञान रागे तै। भाई परम गति में जीव चला जा, बुरे कर्म त्यागे। हाँ जी। फिर भाई ये करने के बाद फिर पंडित इशारा करे, किसी ने प्रश्न करे, भाई फिर के करे? यो ब्रह्म ज्ञान क्यूकर राग होगा, कैसे आओगा? मन्नै इसके ज्ञान तो कोनी, इसके रास्ते का तो बेरा कोनी। जी। तो बड़ा रास्ता बताते हैं। रट घट बीच श्याम मुरारी, तेरी जै तदबीर लाग जा। और भाई भजन बिना तेरे हाथ पां के एक सख्त जंजीर लाग जा। और तू फेर के कर लेगा जब यो तेरा कांपण थर थर शरीर लाग जा। देखिए, थोड़ा थोड़ा तो रोज घटे सै, इसका एक दिन वक्त आखिर लाग जा। क्या बात बताई है पंडित जी ने। भाई चेत कर ले, ना तो एक दिन यो जावेगा। कि थोड़ा रोज घटे है, तो थोड़ा थोड़ा तो रोज घटे सै, एक दिन वक्त आखिर लाग जा। और यम के दूत पकड़ के ले जा, बता कित भाज्जेगा आगे तै। भाई परम गति में जीव चल्या जा सै, बुरे कर्म त्यागे तै। फिर प्रश्न करे भाई, फिर क्या होगा भाई, अगर भगवान का भजन करूंगा तो उससे क्या मिलेगा मेरे को? तो उस विषय में बताते हैं। जी। काम, क्रोध, मद, लोभ, मोह, ये तेरा जिगर चूटण नै, और 10 इंद्री त्यार खड़ी रहे तेरा बदन लूटण नै। भाई हृदय ज्ञान चांदणा चाहिए सै अमृत रस घूटण नै, और घड़ा पाप का धर रह्या शीश पे, यो हो रह्या सै फूटण नै। क्या बात। कहे लख्मीचंद तेरे कर्म सुधर ज्या। यानी तेरे कर्मों का सुधार वैसे नहीं होगा, तेरे बस का नहीं। जी, जी, जी। कहे लख्मीचंद तेरे कर्म सुधर ज्या, भाई गुरु चरण लागे तै। और परम गति में जीव चल्या जा सै, बुरे कर्म त्यागे। त्यागे। तो पंडित जी की बातें तो इब न्यू भी कहे हैं भाई, यो पंडित जी का कोनी, और के बस का कोनी हो। हाँ, ठीक बात। ये जो बातें हैं ना, पंडित जी के सिवाय कोई कह नहीं सकता। वे बातें कह रखी जो धुर की बातें। हाँ जी। लेकिन लोगों की भाई समझ में आओ जब ना।